सबो झन आ गेव जी? हव, हव, आ गेन। त आज ए करा सबो झन ला काबर बलाए हन, पता हे? उहुं, नी पता। हव, हमू ल नी पता हे। अरे यार, क्रिसमस आने वाला है, नहीं पता का? हव, पता है ना। महू ला पता है। त क्रिसमस के तैयारी करे बर मीटिंग रखना हे, अउ वो मीटिंग ला कब रखना हे, तेकर बर आज मीटिंग रखे हन। हाँ? अबे मीटिंग तो सकला गे हन रे, अउ के बार मीटिंग सकेलबे? अरे नहीं गा, क्रिसमस के तैयारी बर मीटिंग कब रखना हे, तेला आज के मीटिंग में चर्चा करबो नहीं। अरे यार, जब आज मीटिंग सकेल डरे हन, त अउ काबर मीटिंग सकेलबो? तैं ह नी समझस गा, आज के मीटिंग ला तो एकर बर रखे हन ना कि क्रिसमस के मीटिंग ला कब रखना हे। पागल हो जाहूं मैं हा, जब आज मीटिंग सकेल डरे हन, त अउ मीटिंग सकेले के का जरूरत हे? क्रिसमस के का तैयारी करना हे, आजे चर्चा नहीं कर सकथन जी? अरे यार, ते समझस नहीं हो, बात करथस। वही तो महू कहत हों, क्रिसमस के तैयारी बर मीटिंग सकेले लगही नहीं। ये समझाओ यार कोनो। हव ले ठीक हे गा, मीटिंग सकेल लेबो। काय काय तैयारी करना हे तेला आज चर्चा कर लेथन। खत नहीं हस यार, कुछु समझे नहीं हो बोलथे। अइसने कर ना भाई, आज चर्चा कर लेथन, दूसरा दिन अउ मीटिंग सकेल लेबो। ले चलो ठीक हे ता, वही में चर्चा करथन। हव, ले बता सर, काय काय करना हे? अउ काय करना हे जी, तुमन तो सबो झन जानत हो, हमर मोहल्ला में एके झन ईसाई भाई हे, त ए साल सरप्राइज पार्टी देथन ओला। तुंहर मन के का विचार हे तेन ला बताओ। नहीं गा, मजा नहीं आए उसने। मोर ख्याल से तो ना, ओला ए साल सरप्राइज पार्टी देथन। हैं? त महू तो उहीच कहत हों जी। तोर आइडिया मजेदार नहीं हे गा, मोर आइडिया ठीक हे। कैसे जी, बताओ, ए साल ओला सरप्राइज पार्टी देबो? हव, ठीक हे ना। हव, महू तैयार हूँ, महू तैयार हूँ। अब लइका मन जेमे तैयार हे, ओमा महू मन तैयार हन भाई। कैसे जी? हव, सही बात हरे। ले चल, ठीक हे, तोरे आइडिया के हिसाब से करबो। त सबले पहला बात, पार्टी ला काकर घर राखना हे? ले बताओ जी, एसो के पार्टी ला काकर घर राखबो? ले, हमर घर रख देबो। ठीबू, चल ठीक हे, तुम्हरे घर रख देथन। हाँ, ठीक हे बैसाखू भाई। हाँ, ले भाई, जगह तो फाइनल हो गे। हव ले ठीक हे भाई, ठीबू घर ही मना लेथन ए साल के पार्टी ला। तुमन काय काय कहत हो, मजा नहीं आथे गा। मोर ख्याल से तो ए साल के पार्टी ल ठीबू घर रहना रहिसे। हैं? हव यार, बढ़िया आइडिया दे, ठीबू घर रख देथन एसो के पार्टी ला। हाँ चलो ठीक हे, फाइनल, एसो के पार्टी ठीबू घर रही। ले भाई, अगला बताओ, अउ काय तैयारी करना हे? हाँ भाई, दूसरा अउ सबसे बड़ा सवाल। काय सवाल? अरे दूसरा मुद्दा गा। हाँ काय सर, ले बता। दूसरा मुद्दा ये हे कि सांता क्लॉज कोन बनही। वाह, एती देख ना। हाँ बता। अरे मोर रहत ले, इहाँ मोर रहत ले सांता क्लॉज ढूंढे के जरूरत हे जी? हव, मैं बनहूँ सांता क्लॉज। ले जी, कैसे कहत हो बताओ? यह थोड़ा छोटे नहीं हो जाही जी? तोर हिम्मत कैसे होइस? तोर हिम्मत कैसे होइस मोला बठवा कहे के? हैं? मैं तोला कहाँ बठवा कहे हों यार? नहीं, नहीं। त छोटे कहे के मतलब काय होथे? जवाब दे, अभी जवाब दे मोला। का जवाब दूँ जी? मैं तोला काहीं कहे हों जवाब दूँ? नहीं, नहीं, ते मोला बठवा कैसे कहे? मैं तोला कहाँ बठवा कहे हों यार? ले लड़ाई झगड़ा बंद करो गा, काय करना हे तेला बताओ। अच्छा, त मैं झगरहा हूँ? तोला कोनो झगरहा नहीं कहत हे जी, तिही हा। काय मिही हा? हैं? काय मिही हा? मैं बठवा हूँ, मैं झगरहा हूँ, मैं जात हूँ यहाँ से। तुमन कैसे क्रिसमस मनाहू तेला देखथों। ले भाई, गलती हो गे, क्षमा कर दे। ले जी, इही ह बनही सांता क्लॉज। हद हे यार बात करे के। ले ठीक हे, तिही बनबे सांता क्लॉज। ले चल ओकर गाना गा के सुना। गाना? काय गाना? अरे वहाँ गिफ्ट बांटे जाबे त गाना नहीं गाबे जी? हव, गाना तो गाए लगही। ले मैं सीख जाहूँ, नहीं लगे। उसने कैसे सीख जाबे जी? काय गाना गाथे तेला जानबे तब तो। हव, वहाँ खिलौना लेके गाना गात गात जाबे तब तो जी। खिलौना लेके? याद आ गे, सुनो। ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। वो वाला गाना ला नी गाय जी सांता क्लॉज हा। हव, वो दूसरा वाला गाना ला गाथे। लेन बता, काय गाना ला गाथे? सांता क्लॉज तो बनबे का? एक कनिक बता दो ने यार, काय ला गाहूं ते? जिंगल बेल, जिंगल बेल। हाँ, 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 याद आ गे, याद आ गे, नी लगे अब। ले चलो ठीक हे, जगह भी फाइनल हो गे, सांता क्लॉज कोन बनही वो भी फाइनल हो गे। हाँ, अउ ओला सरप्राइज कैसे करना हे? देखो, पूरा तैयारी कर लेबो, ओकर बाद जैसे ही वो कमरा में घुसी, सब्बो झन एक साथ बोलबो। काय बोलहू जी, काय बोलहू? Merry Christmas. ये तो गलत बात हे यार। कैसे गलत बात हे जी? क्रिसमस तो सबो झन के हरे का? हाँ, सबो झन के हरे। त तुमन मेरी क्रिसमस कैसे कहत हो जी? हमर क्रिसमस कहो ना। हैं? वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम। संगवारी हो, आप सबके कुशलता के कामना करत आवव चलथन कमेंट सेक्शन की ओर। हव, हमर पिछला वीडियो में सबसे पहला व्यू रहिसे निपोर के कार्टून के। ये भैया भी बहुत बढ़िया कार्टून बनाथे। हव, अउ कुछ संगवारी मन एडवांस में हैप्पी न्यू ईयर घलो कहे। ये संगवारी मन हे भैया योगेश निषाद, द्वारिका सिन्हा, मेघराज सोनवानी, भानदास साहू, माखनलाल मार्गिया। अउ हमर पिछला वीडियो ला पसंद करइया संगवारी मन हे अजय यादव, गौरा गौरी झांकी ग्रुप पतेरा पाली, मेघराज सोनवानी, पुरुषोत्तम पटेल, यशवंत ठाकुर, गज्जू दीवान, खेम पटेल, तरुण तांडे, पुन्नूलाल ठाकुर, लीलधर पटेल, पिकेश पटेल अउ टोनू पटेल। हाँ, भैया रोहित यदु हे किरना से, और खिलेश माझी, तुषार मरकाम, रवि सोनकर, डुमेंद्र कुमार ठाकुर, एमपी 11 आदिवासी कार्टून, एकरो कार्टून ला देखे करो भैया हो। हव, मैं तो देखथंव। आगे हमर संगवारी मन हे कौशल चक्रधारी, गगन साहू, दक्ष साहू, वरुण साहू, वेदिका साहू, बेलोरा से, भावेश बघेल, सुकमा से, अउ हमर बाकी संगवारी मन हे सुनीता देवांगन, संतोष केवट, गेश कुमार ओझा। हाँ, अउ संगवारी हो, नया साल आपके जीवन में नया नया खुशी लेके आवय, इही कामना के साथ आप जम्मो झिन ला हैप्पी न्यू ईयर।